चुके हन बाजार चौक सिलतरा के, जो कि आज दूसरइया दिन हे। आप मन देखत हव और लंबा कतार लगे हुए हे और एकरा हमर राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान अमित बघेल जी, बड़े भैया, और साथ में है प्रदेश अध्यक्ष क्रांति सेना अजय यादव जी, बड़े भैया, दोनों झन के पुष्पहार से स्वागत करत हे लोगन मन और बहुत आशीर्वाद मिलत हे। आने वाला समय में लोगन मन जागरूक होत हे और इसने आप मन जागरूक हो और नशा पत्ती ला त्यागव और अच्छाई से नाता जोड़व। ये जो पहल हे, खारून दाई के आज़ादी के खातिर रैली निकाले हे, जो कि लगातार 5 तारीख तक महादेव घाट म सबे संगवारी मन ला पहुँचना हे और खारून दाई के आज़ादी के लड़ाई ला हमन ला सब छत्तीसगढ़िया समाज ला लड़ना हे। जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। हमन आज दूसरइया चरण म खरुना दाई के आज़ादी के खातिर पैदल यात्रा चलत हे, जो कि सोमनाथ लखना से स्टार्ट हे और आज पहुंच चुके हन हमन सिलतरा। और हमर साथ म हे यादव जी, जेला कहिथे जीवन यादव जी, रितेश साहू जी, और संगवारी हो, आप मन मोला जानत हव, प्रकाश छत्तीसगढ़िया। और ये करा जितना भी हमर छत्तीसगढ़िया समाज के सब सेनानी मन खड़े हे और कैमरा के माध्यम से आप मन ला दिखात हव और आपो मन आशीर्वाद, मया दुलार देवा और आप मन यही 5 दिन के जो रैली हे, जो खारून दाई के आज़ादी के लड़ाई लड़त हन, आप मन आवाव, संग देवाव, ताकि हमर सर्व छत्तीसगढ़िया समाज के जो ताकत हे, वो बढ़े और युवा साथी मन आज गलत मार्ग में जात हे, वो ना जाए। संगवारी हो, एक मैं ऐसे व्यक्ति हूँ, बचपन से मैं नशा से बहुत दूर हूँ और मोरे जैसे हर व्यक्ति ला मैं बनाना चाहता हूँ, ताकि माँ बाप के नाम तो ऊपर होबे करथे, ऊंचा बढ़थे नाम हा, साथ में हमर छत्तीसगढ़ के नाम हा, हमर भारत देश के नाम हा, हमर गांव के नाम हा, हमर शहर के नाम, हमर राज्य के नाम, हर चीज़ बहुत आगे बढ़थे संगवारी हो। तो आपो मन इसने अपन साथ में अपन पूरा राज्य के नाम से लेकर हर चीज़ के नाम ला आगे बढ़ाओ और आप मन ला शौक सुपारी, नशा पत्ती भी नहीं करना है, ताकि नशा पत्ती हमेशा जीवन ला नुकसान करथे संगवारी हो, जो कि तन, मन, धन तीनों चीज़ ला सबसे पहली नुकसान करथे। ओकर बाद हर रिश्ता नाता सब ला तोड़वाथे। और संगवारी हो, ये हवय सुंगेरा के सरपंच जी। सरपंच जी, कल बहुत अच्छा व्यवस्था रखे रहिस हे, एकर करा हमन कल खाना पीना खाएन, इतना सुंदर व्यवस्था सुंगेरा के सरपंच जी, और बहुत अच्छा व्यवस्था। एकरे असन आपो मन ओरिजिनल सरपंच बनाओ, जो डुप्लीकेट सरपंच हवे ते मन से मैं निवेदन करत हूँ, आप मन दू शब्द। सरपंच जी कहाथे, संगवारी हो, आप मन के आशीर्वाद बने रहे और आपो मन ये खारून दाई के आजादी के लड़ाई में सहयोग प्रदान करो कहाथे। त आवा, जोहार छत्तीसगढ़।